ख़बर कान ख़लील जे कादर मुको कुरा। ख़लील इंसान आहे, इंसान जे ख़बर जे लाइ इहो कादर इहो क़ुर मानियो आहे। क़ुर जे अचण जो मक़सदु इहो त माण्हू बेख़बर आहे, माण्हू खे जेको आहे ख़बर ॾियणु आयो। जखरे जो जवान ॾिसण कोन ॾिसनि में मोड़ मिड़नी मुरसले सस सदस शान फकान काब कौशेन औ अदना इहो मुयसर थिस मकान। ख़बर कान ख़लील जे कादर मुको क़ुर। ख़बर कान ख़लील जे कादर मुको क़ुर इहो आगे जो एहसान जे हाजी मीडियम अहिड़ो। इहा जेका सिट आहे जेका ख़बर कान ख़लील जे कादर मुको क़ुर। ऐं कलाम पाक तव्हां सभिनी पढ़ियो हूंदो ऐं रोज़ानी पढ़ो बि पिया, पर के अहिड़ियूं उन में ॻाल्हियूं आहिनि जेके तकलीफ़ त ॾियनि थियूं पर हक़ीक़तूं आहिनि। अॼु जेको माण्हू हवस ऐं हिर्स में जेको फासी पियो आहे, ॾोकर ॾोकर माल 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 करे चरियो थी पियो, उनजी कहिड़ी हालत आहे उनजी। ख़ुदा चयो थो जेके माण्हू माल या मवाली आहिनि उनजी ज़िंदगी ईअं गुज़रे थी ॼण कुते जी ज़िंदगी गुज़रे थी। ख़ुदा जी मर्ज़ी आहे सॼी काइनात में जितां बि वणे मिसाल खणे, पर ॻाल्हि उन्हनि माण्हुनि जी थी करे जेके माण्हू माण्हुनि जो जेको आहे सो माल मेड़ियो, उन्हनि ते जेको आहे सो नांग थिया वेठा। ऐं वधीक उन ते पाण कोन था ॻाल्हायूं, पाण खे उन ते सोचणो उन ते आहे। अचो त सोचूं। क़ुर फरमाए थो त उन क़ौम जो हाल ॿुधाए, माना ख़ुदा पंहिंजे रसूल खां पुछे थो। माना इहा ॻाल्हि सम्झण में अची वञे त केरु थो ॻाल्हाए, केर सां थो ॻाल्हाए, छाजे बारे में थो ॻाल्हाए। हाणे ॻाल्हि फस्ट पर्सन सेकेंड पर्सन थर्ड पर्सन जी थी वई। हाणे फस्ट पर्सन त आहे कोन, उहो त कानून आहे, उहो त क़ुर आहे। हाणे उहो कानून ऐं क़ुर उहो ख़ुदा पुछे थो जेको आहे हिकिड़े इंसान खां त उन क़ौम जो हाल ॿुधाए। उन क़ौम जो हाल ॿुधाए जंहिंखे असां पंहिंजा कानून ॾिना ऐं मथनि अमल बि कयो, पर कुझु वक़्तु हली ऐं कुझु वक़्तु हली बि, पर पोइ थियो हीअं जो उहा क़ौम उन्हनि कानूननि जे दाइरे खां सफ़ा ॿाहिरि निकिरी वई ऐं ज़ाती मफ़ाद परस्तनि जे चकर में फासी पई। ओजड़ में वञी ओली गुमराह थी वई, दगई भुलिजी वई, फिरिया पसी फीण खजनि खीर न चखियो। दुनिया कारण दीन विञाए विला थिया। असां चाहियो पिए त ॾाके ब ॾाके उनखे इंतकाई मंज़िलूं पार कराए। ख़ुदा फरमाए, ख़ुदा फरमाए थो त असां चाहियो पिए त ॾाके ब ॾाके उनखे इंतकाई मंज़िलूं पार कराए, इंसानियत ते मेराज ते पहुचायूं, इंसानियत जे मेराज ते पहुचायूं। पर उहा पंहिंजे जज़्बनि जी पैरवी कंदे कंदे वञी ओड़ा में किरी। माना उहा क़ौम पंहिंजे जज़्बनि जी पैरवी कंदे कंदे वञी ओड़ा में वञी किरी, चिलड़ में चक हणी वेही रही ऐं संदसि हालत उन कुते जहिड़ी थी वई। हीउ क़ुर थो फरमाए। ख़ुदा थो फरमाए त उनजी हालत उन कुते जहिड़ी थी वई जेको हर हाल में ज़बान कढियो सहकंदो वठंदो आहे। जे धावल हूंदो त बि सहकंदो वठंदो, बुखियो हूंदो त बि सहकंदो वठंदो। लतीफ़ साईं फरमाए त दाइम जा दरिया में, दाइम जा दरिया में सा मच्छी किनी को, अथसि ई अंधो पाणी किथे त पिया, पाणी में आहे पर हुनखे पाणी हुनखे ॾिसण में कोन थो अचे। हीअ मिसाल उन क़ौम जो आहे जे असांजे कानूननि जी अमली तौरु भञकड़ी कई। ख़ुदा फरमाए थो त हीअ मिसाल उन क़ौम जो आहे जिन असांजे कानूननि जी भञकड़ी कई ऐं इनकार करे छॾियो। तंहिं करे तूं हुननि खे बि इबरतनाक दास्तान ॿुधाए। थी सघे थो त मन ही बि उन ते सोचे फ़िक्र करे
ऐं को ज़िंदगी जो नओं को दग जेको आहे सो कढी वठनि ऐं उन ते अमल करे वठनि। लतीफ़ फरमाए त मजूं कंदे मान कॾहिं कनी न कया, मजूं कंदे मान कॾहिं कनी न कया, चङी जन जे चित में से हद न थिया हैरान, जी जन जे गुमान से ई थियनि साम्हूं। मजूं कंदे मान कॾहिं कनी न कया, मछूं जन जे मन में से हॾहिं थिया हैरान, पुरा थिया बहिरान ॿेड़ो भॻु ॿार में। हीउ उन्हनि माण्हुनि जो ख़ुदा हाल ॿुधाए थो जिन माण्हुनि जो मक़सदु ई इहो आहे त रुॻो जेको आहे सो माल मेड़िजे ऐं पोइ जेको आहे सो उन ते वेही अयाशूं कजनि ऐं वेही जेको आहे सो ॾोह जेको आहे सो पोखिजनि वेही। लतीफ़ साईं जो ज़िंदगी जो मक़सदु ॿुधाए वियो आहे जो माण्हू घुरनि माल, माण्हू घुरनि माल ऐं सभु ॾींहं घुरनि सुपिरी, दुनिया टे दोस्त तां फिदा करियां फ़िलहाल, केसि नाम निहाल पसंदि था परे। महिरबानी ही ख़ुदा जो कलाम आहे, अणखुट आहे, पोइ नंढियूं नंढियूं ॻाल्हियूं जेको असीं पाण पढ़ंदा ईंदासीं वरी तव्हांखे ॿुधाईंदासीं जीअं असांजा के किपाट के खुलनि असांजा। इहो असां सभु पंहिंजो पाण खे जेको अफ़लातून सम्झी वेही रहियासीं, पढ़णु खपे असांखे, इल्म जी का हद कान थींदी आहे। को बि माण्हू मुकमल कोन्हे, को बि कामिल कोन्हे, सफ़र में आहे, ज़िंदगी बि सफ़र में आहे, माण्हू बि सफ़र में आहे ऐं ख़ुदा माण्हू खां घुरे थो कोशिशि ओनली ट्राए, नतीजा पोइ निकिरंदा। महिरबानियूं, वरी कंहिं ॿियो मौज़ूअ सां वरी गॾिबासीं।